बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स, आज हम लोग अपने PSW 404 का GDP सोल्यूशन करेंगे। हाल स्टडी इनसाइट्स पे आप सबको वेलकम। आप लोगों ने इस GDP का सोल्यूशन एंड तक जरूर देखते हैं। बहुत ज़्यादा आप लोगों की इजी GDP है, बहुत ज़्यादा आप लोगों की इजी GDP है। आप लोगों ने जो है ना, यहाँ पे इन्होंने जो पॉइंट्स पूछे थे, मैं आप लोगों को बहुत सारे मैं आप लोगों को पॉइंट्स दूंगी। आप लोगों ने अपनी मर्जी से उसमें से कुछ पॉइंट्स को पिक करके लिख लेना है, ठीक है। ज्यादा सारे मैं आप लोगों को दूंगी, आप लोगों ने इसमें सिर्फ 5 पॉइंट्स को आप लोगों ने पिक करके लिखना है। GDP के लिए आप लोगों की इंस्ट्रक्शंस हैं कि 150 से लेके 200 वर्ड्स तक आप लोगों की GDP होनी चाहिए। 150 से कम नहीं हो और 200 वर्ड से ज्यादा नहीं होनी चाहिए, ठीक है। आप लोग अपना सोल्यूशन पहले MS वर्ड में बना लीजिएगा, फिर यहाँ से आप लोग इजीली कॉपी करके वहां पे आप लोग अपने LMS पे पेस्ट कर सकते हैं, ठीक है। हम लोग चलते हैं अपने आज की सोल्यूशन की तरफ। वीडियो को एंड तक लाजमी देखिएगा। इस सब्जेक्ट के या बाकी आप लोगों को किसी भी सब्जेक्ट के लेक्चर्स चाहिए तो आप चैनल के होम पेज पे जाएं, वहां से आप लोग इजीली लेक्चर्स आप लोग ले सकते हैं। प्लेलिस्ट के ऑप्शंस में जाइएगा, वहां से ले सकते हैं। इस सब्जेक्ट का ग्रुप ज्वाइन करने के लिए आप डिस्क्रिप्शन में लिंक मौजूद है, आप लोग वहां से हमारा ग्रुप भी ज्वाइन कर सकते हैं। और इसके अलावा अगर आप लोगों को किसी और सब्जेक्ट के लेक्चर्स चाहिए तो मैंने प्लेलिस्ट के लिंक्स डिस्क्रिप्शन में भी डाल दी हैं, आप लोग वहां से भी अपनी मर्जी से कोई भी प्लेलिस्ट आप लोग पिक करके वहां से अपने लेक्चर्स ले सकते हैं। हम लोग चलते हैं अपने आज के लेक्चर की तरफ। वीडियो को एंड तक देखिएगा, चैनल को सब्सक्राइब करना मत भूलिएगा और मेरे लिए दुआ करना भी मत भूलिएगा, और वीडियो को एक दफा लाइक जरूर कर दीजिए। अच्छा, हमारा क्वेश्चन क्या था? सबसे पहले हम लोग क्वेश्चन पढ़ते हैं। Bulimia nervosa is a disorder characterized by episodes of binge eating followed by inappropriate compensatory behaviors to avoid weight gain। यानी कि इंसान क्या करता है कि जो भी खाता है ना, उसके बाद उसको यही एक टेंशन होती है कि मेरा वजन ना बढ़ जाए, ठीक है। ये एक ऐसी डिसऑर्डर होती है बुलिमिया नर्वोसा। वो हम कह रहे हैं, उन्होंने हमारा जो क्वेश्चन है उन्होंने ये पूछा है कि आप इन्वायरमेंटल फैक्टर्स डिस्कस करें कि इन्वायरमेंटल फैक्टर्स ऐसे डिसऑर्डर की डेवलपमेंट में कैसे रोल अपना जो है ना वो प्ले करते हैं। लॉजिकल आर्गुमेंट्स देने हैं अपने आंसर्स की सपोर्ट में। यहाँ पे आप लोगों का जो टॉपिक है 150 से 200 तक आप लोगों ने वर्ड्स देने हैं। मैं आप लोगों को बताऊंगी तकरीबन बहुत सारे 9 या 10 में आप लोगों को पॉइंट्स बताऊंगी। आप लोगों ने अपनी मर्जी से उसमें से कोई से 5 पॉइंट्स पिक करके आपने वो वाले लिखने हैं, ठीक है। जस्ट 5 पॉइंट्स। और एक और बात जो मैं आप लोगों को बता दूं, मैं आप लोगों को ज्यादा पॉइंट्स इसलिए बताती हूँ ताकि स्टूडेंट्स अपनी मर्जी से कोई भी 5 पॉइंट को वो चूज करें। इस तरह से ये होता है कि उनका फिर प्लेजरिज्म नहीं होती, ठीक है। और दूसरी बात ये कि मैंने यहाँ पे हेडिंग्स दी हुई है पॉइंट्स की, ठीक है। हेडिंग्स आप लोगों ने GDP में हेडिंग्स नहीं देनी, आप लोगों ने जस्ट इतना करना है, क्योंकि देखें आप लोगों की GDP पहले ही शॉर्ट है। 200 वर्ड्स तक आप लोगों ने लिखना है, तो मुश्किल से आप लोग हेडिंग्स के बगैर जो पॉइंट्स हैं ना, आप लोग वही उसको डायरेक्टली अपने कंप्लीट कर पाएंगे। अगर आप लोगों ने हेडिंग्स दे दी तो हेडिंग्स देने की वजह से फिर आप लोगों की GDP एक्सीड कर सकती है, या यूं समझ लें कि उस तरह से फिर वो अपने लॉजिक्स को जो है ना आप लोग सेंटेंसेस में कंप्लीट नहीं कर पाएंगे। और दूसरी बात ये भी होती है कि हेडिंग्स जब भी कोई स्टूडेंट्स लिखते हैं ना, तो वो यहाँ से वीडियो में से सेम हेडिंग्स लिख लेते हैं। तो बहुत सारे स्टूडेंट्स की जब आपस में सेम हेडिंग होती है तो इंस्ट्रक्टर को इमेज यही पड़ता है कि ये इसने जरूर कहीं से देखा ही है, ठीक है। तो आप लोगों ने हेडिंग्स नहीं लिखनी, आप लोग 1 2 3 4 5 इस तरह से पॉइंट्स दे दीजिएगा, कोई से 5 पॉइंट्स दे दीजिएगा, या जितने अपनी आपकी मर्जी है। आप इवन के आप 3 पॉइंट्स भी दे सकते हैं, लेकिन सॉलिड होने चाहिए। 200 वर्ड्स आप लोगों के 200 वर्ड्स के करीब जो है ना आप लोगों की GDP अगर है, अगर आप लोगों की बन रही है और वो आप लोगों की सिर्फ 3 पॉइंट्स में बन रही है, तो कोई इशू नहीं, आप लोग 3 पॉइंट्स भी दे सकते हैं, ठीक है। क्योंकि हमें उन्होंने ये नहीं बताया कि आप इतने पॉइंट्स दें, लेकिन अगर मैं ये कह रही हूँ कि अगर आप लोग 5 पॉइंट्स देंगे शॉर्ट करके थोड़े थोड़े वर्ड्स में, आप लोगों को फायदा होगा। दूसरी बात आप लोगों ने माइंड में ये रखनी है कि वीडियो के अंदर से मैं आप लोगों को हर पॉइंट बताऊंगी ना, तो आप लोगों ने यहाँ से सुनना है और उसी पॉइंट को आप लोगों ने अपनी वर्डिंग में लिखना है। साथ जो है ना आप लोग बेशक अपना MS वर्ड आप लोग ओपन कर लें, यहाँ से आप लोग सुनते जाएं और उसी चीज को फिर आप लोग अपनी वर्डिंग में वहां पे लिखते जाएं। क्योंकि यहाँ से अगर आप लोग डायरेक्टली लिखेंगे, हर बच्चे यहाँ से डायरेक्टली लिखेगा तो इस तरह से प्लेजरिज्म हो जाती है। तो इसीलिए आप लोगों ने यहाँ से बिल्कुल भी डायरेक्टली यहाँ से उठा के सेम यही वर्ड्स नहीं लिखने। इवन के अगर आप लोग एक सेंटेंस के अंदर से 3 से 4 वर्ड्स के सिनोनिम लिख लेते हैं, बाकी बेशक आप लोग वही सेंटेंस लिखें, एक सेंटेंस के अंदर 3 से 4 आप लोग सिनोनिम्स चेंज कर दें, तो भी आप लोगों का जो है वो काम बड़ा अच्छे तरीके से चल जाता है। लेकिन उसका फिर तरीका ये होता है कि एक जो सेंटेंस की शुरू वाला वर्ड होता है ना, एक उसका आपने सिनोनिम चेंज करना है, और बाकी का जो सेंटेंस है ना, उसमें से अगर छोटा सेंटेंस है तो कोई भी 2 वर्ड्स के सिनोनिम चेंज कर दें।
लेकिन अगर बड़ा सेंटेंस है तो 3 से 4 वर्ड्स के आप लोग सिनोनिम चेंज कर दें, ठीक है। इससे भी आप लोगों की प्लेजरिज्म से आप लोग मुकम्मल तौर पे बच सकते हैं, ठीक है। हम लोग अब चलते हैं अपनी जीडीपी की तरफ। एनवायरमेंटल फैक्टर्स में सबसे पहला फैक्टर होता है मीडिया इन्फ्लुएंस। जब भी कोई इंसान, अगर किसी इंसान को ये वाली मसला है ना कि वो जो कुछ भी वो खाता पीता है, उसको बाद में ये टेंशन होती है कि कहीं मेरा वजन ना बढ़ जाए, इसमें सबसे पहला इन्फ्लुएंस मीडिया का हो सकता है। क्योंकि मीडिया में इंसान क्या करता है कि इंसान मॉडल्स को देखता है, लोगों को देखता है ना, तो उसको वो आइडियलाइज कर लेता है, उसके लिए वो आइडियल्स होते हैं, ठीक है। तो वो हमेशा फिर इंसान क्या करता है कि पतला होने के ऊपर, थिननेस को जो है ना वो प्रायोरिटी देता है। वो यूं समझता है कि हमारी सोसाइटी के अंदर वही चीज स्टैंडर्डाइज समझी जाती है। वो अपना एक माइंड में इमेज बना लेता है कि हमारे यहाँ थिननेस या पतला होना ही एक सोसाइटल स्टैंडर्ड है। तो इंसान इंटरनलाइज कर लेता है इस चीज को, यानी कि उसको फिर डिससेटिस्फेक्शन होती रहती है अपनी बॉडी के बारे में। अपनी बॉडी के बारे में वो बार बार सोचता है कि कहीं ये ना होना कि मैं मोटा ही ना हो जाऊं कहीं। तो इस तरह का हम लोग कह सकते हैं कि जब मीडिया के अंदर अगर इस तरह का अगर कंटेंट बताया जाता है या दिखाया जाता है कि जिसके अंदर थिननेस को प्रायोरिटाइज किया जाता है, तो इसकी वजह से भी इंसानों के अंदर बुलिमिक बिहेवियर्स अडॉप्ट हो जाते हैं और इसकी वजह से इंसान एक अनरियलिस्टिक एक ऐसा बॉडी इमेज हासिल करने की कोशिश करता है जो कि रियल में पॉसिबल ही नहीं होता। इवन कि अगर हम लोग मॉडल्स की बात करें, कुछ ऐसी मॉडल्स इतनी ज्यादा वो पतली होती हैं कि उसकी वजह से गर्ल्स को इतनी टेंशन होती है कि वो एक अनरियलिस्टिक बॉडी इमेज होता है, उसको हम लोग रियलिटी में। और मैं आप लोगों को ये बताऊं, मीडिया के अंदर बाज़ वैसे मोटी मोटी भी होती है, आप लोगों को पता है, ऐसे फिल्टर्स लगा के और एडिटिंग वगैरह करके आप लोगों को वो शक्ल तो नजर ही नहीं आ रही होती जो कि उनकी रियल में होती है। तो मीडिया इन्फ्लुएंस एक बहुत बड़ा फैक्टर है जिसकी वजह से ये वाली एक जो डिसऑर्डर है वो हो सकती है। दूसरा, फैमिली का एनवायरनमेंट भी बहुत ज्यादा मैटर करता है। दूसरा जो एनवायरमेंटल फैक्टर है दैट इज अ फैमिली एनवायरनमेंट। अगर कोई बच्चा किसी ऐसी एनवायरनमेंट में उसकी ग्रोथ हो रही है जिसमें वेट के ऊपर कंट्रोल करने के ऊपर ज्यादा जोर दिया जाता है, या क्रिटिकली बहुत ही ज्यादा तनकीदी तौर पे बार बार बॉडी की शेप के बारे में डिस्कशंस होती हैं, इससे भी इंसान की सोच के ऊपर बहुत ज्यादा अफेक्ट होता है। इस तरह का जो एनवायरनमेंट होता है, इससे भी इंसान के अंदर बुलिमिक टेंडेंसीज पैदा होती हैं। इंसान ऐसी वैल्यूज को और ऐसी एक्सपेक्टेशंस को इंटरनलाइज करने की कोशिश करता है कि उसको जो कुछ भी खाता पीता उसको ये टेंशन होती है कि कहीं मैं मोटा ना हो जाऊं, मेरी फैमिली वाले मेरा मजाक उड़ाएंगे, मुझे क्रिटिकली डिस्कस करेंगे, ये वो। तीसरा फैक्टर कुछ सोशल प्रेशर भी होता है। तीसरा जो फैक्टर जो कि हमारे एनवायरनमेंट में पाया जाता है दैट इज सोशल प्रेशर। यानी कि कभी कभार ऐसा होता है कि हमारा सोशल प्रेशर इस तरह का होता है कि हमारी सोसाइटी में स्पेसिफिक किस्म की बॉडी को ही एज अ बॉडी स्टैंडर्ड समझा जाता है और यही एक्सपेक्ट भी यही किया जाता है कि डाइट इस तरह की होनी चाहिए कि मतलब एक एक्सट्रीम डाइट की भी एक्सपेक्टेशंस होती है। बहुत ज्यादा अच्छी डाइट होनी चाहिए, ऐसी डाइट होनी चाहिए कि जो कि मोटा ना करे या बहुत ज्यादा पतला ना करे। इस तरह की ये जो ख्वाहिश होती है, तो इंसान खुद एक स्टैंडर्ड ऐसे सेट कर लेता है कि मैंने डाइट को इस तरह से मैंने रखना है कि मेरा वेट ना बढ़े। और फिर वो कोई भी चीज खाता है तो उसको यही टेंशन फिर पड़ जाती है कि कहीं मेरा वेट इसकी वजह से ना बढ़े। वो अपनी डाइट को कम जो है ना वो करता चला जा रहा होता है, या अपनी डाइट में बहुत ज्यादा अपनी डाइट को नैरो कर देता है, सिर्फ वही चीजें वो अडॉप्ट करता है जिसकी वजह से उसको लगता है कि ये चीजें मेरा वजन नहीं बढ़ाएंगी। तो ये इस तरह की जो एक डिसऑर्डर होती है, बुलिमिक पैटर्न्स जो होते हैं, ये सोशल प्रेशर की वजह से भी हो जाते हैं। और इसके अलावा कुछ और ट्रिगरिंग इवेंट्स, यानी कि कुछ और ऐसी भी चीजें होती हैं जो कि स्ट्रेसफुल इवेंट्स होते हैं ना लाइफ में। जैसे किसी इंसान को एकेडमिक प्रेशर होता है या रिलेशनशिप चैलेंजेस होते हैं, वो एक रिलेशनशिप बनाना चाह रहा है तो उसकी वजह से भी उसको ये होता है कि अगर मेरी बॉडी मोटी तो मुझे कोई पसंद नहीं करेगा। या ऐसा भी होता है कि अगर इंसान किसी ट्रॉमा से गुजरा होता है तो उसकी वजह से भी ये होता है कि वो जो चीज भी खाएगा करेगा उसको बार बार अपने जो है ना अपनी बॉडी के बारे में उसको टेंशन होगी। खामखाही डाइट के बारे में वो खामखा में वो टेंशन लेगा, वो हमेशा यही चीज ढूंढने की कोशिश करेगा कि अपनी डाइट को वो कंट्रोल करने की कोशिश करेगा, ठीक है। उससे उसके अंदर जो है ना वो बुलिमिक बिहेवियर्स आ जाएंगे, वो इमोशनली बहुत ज्यादा डिस्टर्ब हो जाएगा। या ऐसा भी होता है कि जब भी इंसान किसी स्ट्रेस में होता है तो स्ट्रेस के अंदर बाज़ दफ़ा ऐसा होता है कि उसकी भूख बहुत ज्यादा हो जाती है, बहुत ज्यादा कम हो जाती है। अब अगर बहुत ज्यादा कम हो गई है तो भी उसको वो टेंशन होगी। अगर स्ट्रेस की वजह से बहुत ज्यादा भूख बढ़ जाती है तो वो ओवर ईटिंग करता है। ओवर ईटिंग के बाद उसको दोबारा से वो स्ट्रेस होती है कि कहीं मेरा वजन ना बढ़ जाए। तो हम लोग कह सकते हैं कि स्ट्रेसफुल इवेंट्स की वजह से भी ये वाली जो डिसऑर्डर है ये हो सकती है। उसके बाद सोसाइटल नॉर्म्स, सोसाइटी के अंदर जो नॉर्म्स पाए जाते हैं, जो चीज एक यूं समझिए कि एक स्टैंडर्ड्स हमारी सोसाइटी के अंदर पाए जाते हैं। बस दफा ऐसा होता है
کہ ہماری سوسائٹی کیا کرتی ہے کہ انسان کی ظاہری جو اس کی اپیئرنس ہوتی ہے اس کو زیادہ پریورٹی دی جاتی ہے ایز کمپیئر ٹو کہ انسان اندر سے کیسا ہے. ٹھیک ہے, تو ہماری سوسائٹی کے اندر, کسی بھی سوسائٹی کے اندر اگر اس طرح کی نارمس ہوں کہ لوگ کسی بھی انسان کی ایکسٹرنل اپیئرنس کو زیادہ پریورٹائز کریں, تو وہاں پہ پھر لوگوں کو زیادہ ٹینشن ہوتی ہے اپنی ایکسٹرنل اپیئرنس کے بارے میں اور اپنے ویٹ کے بارے میں. پھر وہ کیا کرتے ہیں کہ کانسٹینٹلی وہ اپنے لیے ایک اسٹینڈرڈ سیٹ کر لیتے ہیں کہ میں نے اس طرح کی بیہیویئر, میرا اتنا ویٹ ہونی چاہیے, میری اس طرح کی باڈی ہونی چاہیے, میری اس طرح کی ہیلتھ ہونی چاہیے تاکہ سوسائٹی میں مجھے جو ہے نا وہ پریورٹی ملے, لوگ مجھے ایکسیپٹ کریں. ٹھیک ہے, تو وہ اپنی ویل بینگ کے اوپر اتنا زور نہیں دیتا جتنی کہ اپنی فزیکل اپیئرنس کے اوپر اور اپنی باڈی کے ویٹ کے اوپر جو زیادہ نا وہ ٹینشن لیتا ہے. تو سوسائٹل نارمس بھی ایک رول پلے کرتے ہیں. اس کے بعد کچھ نفسیاتی خامیاں بھی یا یوں سمجھیے کہ کمزوریاں بھی ہوتی ہیں, جیسے کسی انسان کے اندر سیلف اسٹیم کی کمی ہوتی ہے, تو یہ ایک سائیکولوجیکل ولنریبلٹی ہے, یعنی کہ نفسیاتی طور پہ ایک اس کے اندر ایک خامی پائی جاتی ہے جس کی وجہ سے انسان کو جو ہے نا وہ ایک یہ ہے کہ اس کے اندر ایٹنگ ڈس آرڈرز پیدا ہو جاتی ہیں. جیسے کبھی کبھار ایسا بھی ہوتا ہے کہ ڈپریشن کی وجہ سے, ڈپریشن میں ہوتا ہے کہ کسی کی بھوک بہت زیادہ بڑھ جاتی ہے, یا اور بھی مختلف قسم کی ہوتی ہے. سوشل اینگزائٹی ڈس آرڈر ہوتی ہے, یعنی کہ وہ انسان کو سوسائٹی سے کٹ آف رہنا ایک اس کو اچھا لگتا ہے, سوسائٹی کے اندر جا کے دوسروں کے ساتھ بات چیت کرنا, کمیونیکیٹ کرنے سے اس کو گھبراہٹ ہوتی ہے کہ کہیں دوسرے میرا مذاق نہ اڑائیں. تو اس طرح کی جو سوشل اینگزائٹی ڈس آرڈر ہوتی ہے یہ اس کنڈیشن میں بھی ہو سکتی ہے کہ انسان کو اس بارے میں ٹینشن ہو کہ اگر میں سوسائٹی میں دوسروں کے ساتھ اگر میں ملا جلا, میں ان کے ساتھ اگر میں گیدرنگس میں گیا تو لوگ میرے باڈی کی شیپ کے بارے میں یا میرے ویٹ کے بارے میں مذاق اڑائیں گے. ٹھیک ہے, یا اوور انیکچوس ڈس آرڈر, کچھ ایسی ڈس آرڈرز ہوتی ہیں جس کی وجہ سے انسان کو اینگزائٹی بہت زیادہ ہوتی ہے. جیسے ہم لوگوں نے ایک بات کی تھی جنرلائزڈ اینگزائٹی ڈس آرڈر, یا اور بھی بہت ساری ڈس آرڈرز ہوتی ہیں جس میں انسان کیا کرتا ہے کہ اس کو ہوتا ہے کہ تھوڑی مطلب اس کو چھوٹی چھوٹی سی باتوں پہ نا اینگزائٹی اسٹارٹ ہونے لگ جاتی ہے. تو ایک یہ انوائرمنٹل فیکٹر بھی ہوتا ہے. ایک تو یہ ہے کہ اگر آپ کے ارد گرد کا ماحول بھی ایسا ہی ہے, اگر انسان کسی ایسے ماحول میں رہ رہا ہے جہاں پہ چھوٹی چھوٹی باتوں پہ مذاق اڑایا جاتا ہے, ٹھیک ہے, تو یہ بھی ایک چیز ہوتی ہے کہ پھر وہ بندہ کیا کرے گا کہ وہ اس چیز کو اوائڈ کرے گا کہ میرا ویٹ نہ بڑھ جائے کہ کہیں میرا جو ہے نا وہ لوگ مذاق اڑائیں گے. یا کچھ پاسٹ ایکسپیرینسز بھی ہوتے ہیں, یعنی کہ اگر انوائرمنٹ کے اندر کچھ ایسے پاسٹ ایکسپیرینسز پائے گئے تھے کہ ماضی میں فار ایگزامپل اگر انسان کے ویٹ کے اندر اگر کوئی پرابلم تھی تو اس کا مذاق اڑایا گیا تھا, تو اس کی وجہ سے بھی ہوتا ہے کہ انسان فیوچر میں بہت زیادہ یہ جو ایک ایٹنگ ڈس آرڈرز ہوتی ہے اس کے اندر ڈیولپ ہو جاتی ہیں, اور وہ انسان پھر بہت زیادہ اوور کانشیس ہو جاتا ہے اپنی ویٹ کے بارے میں, کیونکہ اس کو یہی ڈر ہوتا ہے کہ پاسٹ کی طرح کہیں دوبارہ سے مجھے میرے جو ہے نا وہ مذاق نہ اڑایا جائے. اس کے بعد انٹرنلائزیشن آف باڈی آئیڈیل, یعنی کہ خود انسان اپنے لیے ایک آئیڈیل باڈی کا ایک تصور بنا لیتا ہے کہ میری بہت زیادہ تھن جو ہے نا وہ باڈی ہونی چاہیے. کانسٹینٹلی یہی وہ پریشر لیتا ہے کہ میں نے اپنی اس طرح کی آئیڈیل باڈی میں نے بنانی ہے. ٹھیک ہے, اور اس سے بھی پھر ویٹ سے ریلیٹڈ وہ مختلف قسم کی ٹینشنز کو وہ اڈاپٹ کر لیتا ہے. اس طرح سے بیلیومک بیہیویئرس بھی ہوتے ہیں. زیادہ تر یہ بھی ہوتا ہے کہ جو لوگ بہت زیادہ یہ فلمیں اور یہ جو ٹی وی ڈرامے دیکھتے ہیں نا, وہاں پہ ہیرو ہیروئنس وہاں پہ بہت زیادہ وہ پتلی ہوتی ہیں, تو ان کے حساب سے وہ باڈی آئیڈیلز بنا لیتے ہیں, انٹرنلائز کر لیتے ہیں, بار بار اس چیز کے بارے میں سوچتے ہیں کہ یہ میرے لیے ایک آئیڈیل باڈی ہے, میں نے اس طرح کی بنانی ہے. تو اس کی وجہ سے بھی اس کے اندر اس طرح کے بیہیویئرز پیدا ہو سکتے ہیں. اس کے علاوہ چائلڈہڈ امپیکٹ, بچپن کا بھی بہت زیادہ اثر ہوتا ہے انسان کی اس ڈس آرڈر سے ریلیٹڈ. اگر بچے کے جو بچپن میں اس کے کچھ تجربات اگر اچھے نہیں رہے, فار ایگزامپل particularly those involving challenging parent-child relationships or instances of abuse, یعنی کہ ایک بچہ تھا اس کے اپنے پیرنٹس کے ساتھ ریلیشن شپ اگر ٹھیک نہیں تھا, یا اس کو بار بار ڈانٹا جاتا رہا تھا, ٹھیک ہے, تو اس سے بھی انسان کے اندر سائیکولوجیکل ڈس آرڈرز پیدا ہو جاتی ہیں, ایٹنگ ڈس آرڈرز پیدا ہو جاتی ہیں. شروع کے جو انسان کے بچپن میں جو کچھ لائف سٹریسرز آئے ہوتے ہیں, اس سے بھی انسان کے اندر یہ چیز ڈیولپ ہو جاتی ہے کہ وہ بیولمک ٹینڈنسیز کے خلاف یا ان ڈس آرڈرز کے خلاف وہ کوپ اپ نہیں کر سکتا. ٹھیک ہے, یہ ایک چیز تو واقعی میں ہوتی ہے کہ چائلڈہڈ میں انسان کا اگر بچپن بہت زیادہ ایڈورس گزرا ہو تو وہ چھوٹی چھوٹی باتوں کے بارے میں اس کو جو ہے نا وہ اینگزائٹی ہوتی ہے. ایک یہ بھی فیکٹر ہو سکتا ہے کہ اگر بار اگر چائلڈہڈ میں دوستوں نے یا پیرنٹس نے یا بہن بھائیوں نے اگر بہت زیادہ کسی بچے کو ابیوز کیا ہو کہ ہاں بھائی یہ تو موٹا ہے, یہ پتہ نہیں کس پہ گیا ہے, یہ وہ, تو یہ بھی ایک فیکٹر ہوتا ہے. اس کی وجہ سے بھی انسان کے اندر یہ والے جو ایٹنگ ڈس آرڈرز والے جو بیہیویئرز ہیں یہ پیدا ہو جاتے ہیں.
اس کے بعد فیملیل ٹرانسمیشن، یہ بھی ایک چیز ہوتی ہے. اس میں یہ ہوتا ہے کہ انسان خود کچھ ایسے پیٹرنز انٹرنلائز کر لیتا ہے، خود ہی کچھ ایسے پیٹرنز اور بیہیویئرس کو وہ سوچ لیتا ہے کہ جو کہ اس کی فیملیز میں پہلے پائے جاتے ہیں. اس میں فیملی کا رول بھی ہوتا ہے کہ بعض دفعہ ایسا ہوتا ہے نا کہ کچھ ایسی فیملیز ہوتی ہیں، یعنی کہ اپنے وہ پیرنٹس کو، اپنے بہن بھائیوں کو دیکھے گا کہ وہ ڈائٹ کے بارے میں بہت زیادہ ٹینشن لیتے ہیں، اپنی باڈی کے بارے میں، فوڈ کے بارے میں، باڈی امیج کے بارے میں بہت زیادہ، اگر وہ جو ہے وہ ان کی شیپنگ ایٹیٹیوڈز ہیں، ٹھیک ہے، یعنی کہ ڈائٹ وغیرہ کرنا، بہت زیادہ کھانا، کم کھانا، اپنی باڈی کو مینٹین بہت زیادہ رکھنے کے بارے میں اوور کانشیس ہونا. اگر کوئی بچہ یہ ایکسپیرینس کرتا ہے کہ ہماری فیملی کے اندر اس طرح کے پیرنٹس پائے جاتے ہیں، تو بچہ بھی ظاہر سی بات ہے وہی چیزیں اڈاپٹ کرے گا، وہی بیہیویئرز اڈاپٹ کرے گا. تو اس سے انسان کے اندر بیولمک جو ٹینڈنسیز ہوتی ہیں وہ اس کے اندر وہ پھر ڈیولپ ہو جاتی ہیں. ٹھیک ہے، تو فیملیل ٹرانسمیشن یہ بھی ایک چیز ہوتی ہے. اور بعض دفعہ ایسا بھی ہوتا ہے کہ اگر کوئی ایک انسان ہے نا، اس کی فیملی کے اندر سارے ہی بہت زیادہ تھن لوگ اگر رہتے ہیں، بہت ہی زیادہ، باقی سارے کے سارے پتلے ہیں، اور وہ انسان بیچارہ تھوڑا سا ایز کمپیئر ٹو دی ادر فیملی ممبرس تھوڑا سا اس کا جو ہے نا وہ ویٹ زیادہ ہے، تو اس کو اس کی وجہ سے بھی ٹینشن ہوتی ہے. اس کو یوں لگتا ہے کہ باقی جو ہے نا وہ فیملی ممبرس وہ ٹھیک ہے اور میں بیچ میں عجیب لگ رہا ہوں، میں ایک اکیلا بیچ میں جو ہے نا وہ موٹا ہوں. تو اس کو اس ٹینشن کی وجہ سے بھی اس کو بار بار اپنی ڈائٹ کے حوالے سے بہت زیادہ ایک ٹینشن ہوتی ہے کہ کہیں میرا ویٹ نہ بڑھ جائے. تو یہ میں نے آپ لوگوں کو کچھ پوائنٹس بتائے ہیں، اس میں سے آپ لوگ اپنی مرضی سے کوئی بھی 3 4 5 6 پوائنٹس آپ لوگ اڈاپٹ کر کے یہاں سے آپ لوگ جو ہے نا لکھ لیجئے گا. لیکن جو بھی پوائنٹس لکھنے ہیں، اگین وہی کہہ رہی ہوں، جسٹ آپ لوگوں نے یہاں سے کنسیپٹ لکھنا ہے، پوائنٹ آپ لوگوں نے اپنی ورڈنگ میں لکھنا ہے. ٹھیک ہے، باقی چینل کو سبسکرائب کرنا مت بھولیے گا، مجھے اپنی دعا میں یاد رکھے گا. اللہ تعالیٰ آپ سب لوگوں کی مدد فرمائیں. آگے چینل کو ضرور شیئر کیجئے گا. مزید لیکچرز کے لیے اس سبجیکٹ کے جو لیکچرز موجود ہیں ہمارے چینل پہ وہ بھی آپ لوگ ضرور لیجئے گا. اللہ تعالیٰ آپ سب لوگوں کی مدد فرمائیں. تھینک یو سو مچ اینڈ اللہ حافظ.